आवला तो बदलब भतार बुझिहा। अरे जब औकात ना रहे तो काहे इतना महंगा बियाह तय के अपना बहन के? तमीज से बात करा रतेस। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म दरार 2 के बारे में, जो ना के ट्रेलर लगभग 7 अप्रैल के रिलीज भई रहे। फिल्म भी रिलीज हो चुकल भी है, आप लोग देख सकत आनी। लेकिन उससे पहले आप लोगन के ट्रेलर देख के बता दी कि कैसन बा ट्रेलर और के बा स्टार कास्ट में। तो स्टार कास्ट में आप लोगन के अनिल सम्राट, रितेश पांडे, राकेश मिश्रा, काजल राघवानी, परवेश लाल यादव, अंजना सिंह, तनुश्री, सुभी शर्मा, कुणाल सिंह, गुंजन पंत, सुशील सिंह और भी बहुत सारा शानदार भोजपुरी के कलाकार बाड़े। और एकर जौन ट्रेलर बा उ चौपाल भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज भइल बा और फिल्म भी रिलीज हो चुकल बा चौपाल ऐप पर। जी हाँ, जाके आप लोग देख सकता नहीं और ऐप डाउनलोड करी प्ले स्टोर से जाके और ओकर सब्सक्रिप्शन ली और ई फिल्म के जाके देख ली। बात करी ट्रेलर के तो नाम जैसन बा दरार 2, जौन पहला फिल्म रहे दरार पवन सिंह जी के रहे और ये दूसरा एल्बा जो में बहुत ही भारी भरकम स्टार कास्ट बा। तो आप लोगन के देखे में इहो मजा आई, कैसे कि ई भाई भाई के बीच के विवाद के कहानी बा कि कैसे ज़मीन खातिर पैसा खातिर एगो भाई अपन दूसर भाई के जान के पीछे पड़ जाला और दुश्मन बन जाला। तो सारा चीज़ आप लोगन के ट्रेलर में भी देखे को मिली। तो ट्रेलर में गाना भी अच्छा खासा डालल गईल बा और ट्रेलर के लंबाई भी अच्छा खासा बा। और फिल्म तो अभी ले हम ना देख ले बानी, लेकिन अगर देख लेम तो ओकरो रिव्यू जरूर कर देम। अगर आप लोगन के फिल्म देखे के बाद तो जाके चौपाल ऐप पर जाके देख सकत बानी फुल HD में। जी हाँ, सिनेमा हॉल में जाके जरूरत ना बा, थिएटर में ही फिल्म ना आई। ई चौपाल ऐप खातिर ई फिल्म के बनावल गईल बा दरार 2। और स्टोरी पूरा इहे बा कि भाई भाई 4 गो भाई रहेला, उहो चारों भाई के आपस में विवाद होला ज़मीन के लेके, बहन के बियाह के लेके और भी बहुत सारा चीज़ आप लोगन के ट्रेलर में देखे के मिली। जहां एक तरफ रितेश पांडे और परवेश लाल यादव बाड़े, उन्हें दूसरा तरफ अनिल सम्राट और राकेश मिश्रा बाड़े। तो यह पूरा विवाद के जड़ ये चारों भाई में हुई और ट्रेलर में आप लोगन के भरपूर मारपीट भी देखे के मिली। तो मिला जुला के अच्छा फिल्म बनावल गया बा। आप लोगन के ट्रेलर कैसा लागल कमेंट बॉक्स में बताई और जे भाई लोग फिल्म देख ले बा वो कमेंट में बता दें आप लोगन के फिल्म कैसा लगे। दर्शक लोगन के फिल्म देखे के चाहिए कि ना देखे के चाहिए। अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करम, शेयर करम और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दें। आगे भी आप लोगन के ऐसा वीडियो रिव्यू मिलते रही। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।